मोतिहारी बदमाश के मोतिहारी बदमाश के डीजे अमित तिवारी अपहर अरे नाचे आइलू कमर हिलैलू कैसे चल जेबू बाच के नाचे आइलू कमर हिलैलू कैसे चल जेबू बाच के मारल जैबू बस बास से मोतिहारी हवे बदमाश के मारल जैबू बस बास से मोतिहारी हवे बदमाश के कोई गो जिला में शूटिंग कोइले बाड़ू नाच के मारल जैबू बस बास से मोतिहारी हवे बदमाश के मारल जैबू बस बास से मोतिहारी हवे बदमाश के डीजे अमित तिवारी अपहर रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी नाम चलो जिला मोतिहारी के हो गांजा सिगरेट चलो भारी नु हो नाम चलो जिला मोतिहारी के हो सिगरेट गांजा नु चलो भारी नु हो नाचो ना तो ठीक से नु मारो देह जान से मारल जैबू बस बास से मोतिहारी हवे बदमाश के मारल जैबू बस बास से मोतिहारी हवे बदमाश के डीजे अमित तिवारी अपहर वीर कमल के यहाँ बचर चानु हो होई सिक्सर के 6 गोली खर्चानु हो वीर कमल के यहाँ बचर चानु हो होई सिक्सर के 6 गोली खर्चानु हो ऐठा जानी हंस के यहाँ धादी सलई का घास के मारल जैबू बस बास से मोतिहारी हवे बदमाश के मारल जैबू बस बास से मोतिहारी हवे बदमाश के Recording Studio